रायगढ़ शहर में प्रदेश भर के वकील मन के होइस जमवाड़ा। रायगढ़ शहर के तहसील कार्यालय के मारपीट के घटना हर अब प्रदेश व्यापी आंदोलन के रूप ला लेवत हे, जहां रायगढ़ तहसील कार्यालय के घटना हर अब तहसील कार्यालय में पदस्थ भ्रष्टाचारी कर्मचारी के ऊपर म वकील संघ के उंगली हर घलो खड़े होवत हे, जहां रायगढ़ के घटना हर अब छत्तीसगढ़ वकील संघ बर भ्रष्टाचारी कर्मचारी बर सीधा चुनौती देवत हे, जेकर से त्रस्त वकील संघ मन के द्वारा म आंदोलन के तेवर ल खड़े करत हें, जहां रायगढ़ शहर के अंबेडकर चौक में धरना प्रदर्शन करके रैली के रूप में प्रदेश वकील संघ मन सामूहिक मोर्चा खोल के भ्रष्टाचार के खिलाफ म अपन आंदोलन के रूप ल तेवर करके उग्र रूप के प्रदर्शन ल करत हें, जेकर खातिर म छत्तीसगढ़ प्रदेश वकील गण मन रायगढ़ शहर में रैली के रूप में चौक चौराहा में धरना प्रदर्शन करके भ्रष्टाचारी कर्मचारी मन ला कार्यभार मुक्त करे के मांग घलो करत हें। हमर चैनल म लाइक करत, सब्सक्राइब करत, कमेंट करत, शेयर करत। छत्तीसगढ़िया 24 घंटा से मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। राजस्व अधिकारी का भ्रष्टाचार, राजस्व अधिकारी का भ्रष्टाचार।